जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर एक और नया ब्लॉग में। तो संगवारी हो, आज कौन तारीख है? आज 9 तारीख है। आज नाग पंचमी है और आदिवासी दिवस भी है, तो आज छुट्टी है लइका मन के, आज सब घर में है, सब घर में है। और सुबह हो गए, अब पतिदेव खिचड़ी खाथे, एकर तबीयत ठीक नहीं है कुछ दिन से। ये तबीयत खराब कर पाए हैं, नहीं बना पाए। मैं तबीयत खराब करे ही का, मैं जब रांध खवात हूँ, एला खा, खाओ, खाओ। एकर तबीयत ठीक नहीं है, पूरा खिचड़ी बनाए, खिचड़ी खा। ये हो गई। घूमे पिकनिक जाते संगवारी हो, आज देखा। मैं पिकनिक, हाँ। पर मैं नहीं जाता, आज दीदी स्कूल साइड से पिकनिक जाते। मैं मोदी आज मान जाती। देखो कैसे खा रहे हैं। जल्दबाजी में खात हे। अब दीदी के ना, दीदी मन बर्तन वर्तन लेके जाही, अब बर्तन ले भांची लुका दे हे। अरे निकाले, आपको निकाल के जैसे लग रहा है। धर। आज सिक्का काट रहे थे। अरे मैं भी निकाल रही हूँ। पैसा दे। दादा जी, वो मोबाइल डाला, डाला सिक्का। कभी नहीं, वो दो, वो कुछ, कुछ सांपा दिखा दो। बाय बाय, मैं जा रही हूँ। बाय बाय। हम पैसा लगे हो? तो संगवारी हो, मेरे बर्थडे में आप लोग भी आना, मेरे परसों बर्थडे है। हाँ, परसों बर्थडे भांची जी। नहीं, ओकर बिहान दिन। ओकर बिहान दिन? सोमवार के। अच्छा। अगले साल। अगले साल। अगले साल। अगले साल बर्थडे। नहीं, अभी मेरा बर्थडे है, आज मेरा बर्थडे है। संगवारी हो, दीदी अंदर ही अंदर खुश होती, पिकनिक जात हो गई थी। दीदी खाओ। अब भाई के बाद खा जाने लेट होत हूँ, बीच में से जात हूँ। चल। अब तो नहीं खाता। मैं खा, मैं परेशान कर दिया। चल ना, तो कौन और खिचड़ी ना खा था ठंडा। बाबू थोड़ा जाबे। तो ओकर बर्तन वर्तन ला लुका दे हे। दीदी मन कसडोल साइड जाथे संगवारी हो, काय सिद्धखोल बाबा, सिद्धखोल कहाँ है, ला दो ना, दीदी चिल्लाई। जावा बर्तन छोड़ के जावा। ए मन खाना वाना, खाना बनाही आज। आई। चम्मच खावा। पिहा ऐसी। ठीक है, इसीलिए खाते थे ना। हाँ, तो इसको साइकिल में आते। ई दीदी देखा, बड़े दीदी, छोटे दीदी। अंडा बार बार गिरा है। पैसा दे, पैसा दे। एक अंडा बार बार गिरा है। आई कैसे मोइला देखा, तो मोइला देखा था, सब चला, चला, सब चला। छोड़े। कैसे बेटा? दादू, जाना है? जाना है? वो जाओ पिकनिक का थे। जाबो? जाबो, जा बुआ के साथ जा। जा बुआ के साथ जा। ओती कहाँ टाइम मिलही? पापा। मछली पकड़ने। क्या भाई? पानी बॉटल। हाँ, पानी बॉटल लान, लान लीजा। वो दे जाओ। पानी बॉटल दे दो, पानी बॉटल। तो संगवारी देखा, वो लगा नहीं, सब लगा दी। क्यों जा रहे? का बनात हे जी? मैं पत्ता लिखने का था। अच्छा जी, खिड़की बनात था। अच्छा, का चीज बा? वो का, गाय के कुछ बना के देखना, नांग पंचमी। अरे नांग पंचमी साफ बनाबो जी। तो संगवारी हो, देखो, हमन मिट्टी में कुछ कुछ बना के लाने थे। का चीज बा? नांग पंचमी के लिए है ना? तो नांग पंचमी आज ही। कुछ भी बना से तो देखो दीदी मूर्ति के जुगाड़ कर रहे हैं। एला आर्ट कथे, का कथे? आज हाँ भांची। और लाइक जरूर पसंद। तो संगवारी हो, देखो बन गया, रेडी होगी, नहीं बने भी तुम्हारी। तो संगवारी हो, देखो तो कितना ज्यादा बदली हे, पर ना धूप धूप लगत हे। ओ जगह हमन दोनों कोई भिड़े हन, पतिदेव रहिस हे, वो मल कर करके देत गे हन, तो बना के देखो, फाइनली तो नहीं ही, पर देखो थोड़ा बहुत तो ही बने हे कुछ परसेंट। देखो का का बनात हन, बताओ कमेंट करके। ये देखो, दिखत हे, मोर तो मोबाइले नहीं दिखत हे। ये देखो। मेरे को नहीं दिख रहा मोबाइल, अच्छा। तो ऐसे ही। भूख लगा तो खाएंगे। चलो बना के आप मन ला बतात हूँ। तो संगवारी हो, संझा के बेरा हो गए हवय। और देखो, ए दे, भांची बना हे शिवलिंग महादेव। और देखो ना, हमन कटिंग बनात रहे तो का बनाए हन, चल बताओ। हमन बनाए हन, ये का का दिखत हे बताओ कमेंट करके। ये देखो, तो ये दे, एला पतिदेव हेल्प करिस हे बनाए में। अभी ना एला पेंट करे नहीं हन, तो रात के ना खाना वाना खाए के बाद करबो पेंट। तो ये हरे टेडी, टेडी भी बोल सकत हो, पांडा भी बोल सकत हो। एला ना पांडा सोचत हन कि मैं पांडा वाला पेंट करूँ करके। अब देखो, अब बनही तो चलही पता। तो एला बनाए हन ऐसे, हाँ, देखत हो, बिल्ली ले ले। संझा के बेरा हो गए हे। और आजकल ना दीदी है ना मोर दोपहर के सो के उठे से पहले ही ना दीदी दाल बना के रख देथे, तो दाल बन गए, खेड़हा बन गए। मैं उठे हाथ बघारे हूँ, अभी अंडा के भुंजिया बस बना हूँ, टेंशन फ्री खाना बनाए से। और दीदी अभी पिकनिक गए तो वहाँ से आए हैं। हाँ। अच्छा, वो साइड से चिल्लात हे। ए मेर के। ना, ले चला के जल गया। अउ संगवारी हो, देखो, मैंने कप टूट गए रिसे, तो कप में का का जगाए हैं, आप मन ला बतात हूँ ना आज। ये देखो, ये वन हो गए, ये वाला भी कप में जगाए हैं। तो एमा मैं ना गंगा दूबी जगाए हूँ, देखो। ऐसे चार ठो कप हे, ये दे, चारों में जगा दिए, जग भी गए बढ़िया ये दे। और एक छोटे से, ये पता नहीं का के डब्बा है, तो इनमें जगा दे। ऐसे लगे दीदी, ये मनी प्लांट लगा है, देखो। ये मनी प्लांट है। ये वाला फूल के बारी बीज है नहीं, ये हमारे यहाँ पेड़ अभी जहाँ मिलता, मायके जहाँ चले जहाँ, आहा, मोर फूल टूट गया, बताए के चक्कर में। तो संगवारी हो, देखो रात हो गए हे और मम्मी का भी खाना पीना भी हो गया। खा डाले हैं रात के 10 बजने वाले। दादू सुते नहीं, ओकर पापा और खिलात हे। और देखो अभी इनके डेंटिंग पेंटिंग वाला काम चलत हे। काय बनात हे? ये खोल दीजिए मम्मी। इनको बोलो, ये मेरे से भी नहीं खुलता है ठीक से। खुल गया। वाटर बोतल। और मैं भी। देखो संगवारी हो, कैसे पेंटिंग करे हम। पांडा, ये ना वाइट कलर है ना, ठीक से होइस नहीं अभी, तो ये सूख पाही ना, फिर डबल कोट आही, तब जाके ये बनही। तो ऐसे हवय। ये देखो। रियल के पांडा जैसे दिखत हे। दिखाओ मुझे, दिखाओ, दिखाओ, दिखाओ। थोड़ा सा यहाँ पे ना व्हाइट के में ही व्हाइट हो गया। यहाँ पे थोड़ा सा अभी लाइट के म दिखिस हवे। हाँ हो। लो, चलो, हो गया। तो संगवारी हो, देखो, ये अइसे हवय पांडा। एला मैं बाद में और करिहाँ, चाहे सुबह टाइम करिहाँ। तो मोर बेटा रोवत हे और मोर पतिदेव चिल्लात हे, "जल्दी कर, जल्दी कर, जल्दी कर।" तो फिर चलो, ठीक है, ब्लॉग ल यहीं पे करथन एंड, है ना। मिलबो कल नेक्स्ट ब्लॉग में। बाय बाय, गुड नाइट।